खः। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। हिरोले यो उत्सवमा दिल खोलेर दिँदैछ। त्यसैले त तपाईंको यो दशैं तिहार हिरोमाञ्चक बन्दैछ। अब हरेक हिरो बाइकको खरिदमा रु 6000 र स्कुटरमा रु 8000 पक्का डिस्काउन्ट पाउनुहोस्। अनि पाउनुहोस् हरेक स्क्रैचमा रु 1 लाखसम्म क्यास जित्ने मौका र हरेक 15 दिने बम्परमा फेरि 1 लाख रुपियाँ जित्ने मौका। त्यसैले यो उत्सव हिरोसँग मनाउनुहोस्। हिरोसँग क्यास जिती हिरोमाञ्चक बनाउनुहोस्। थप जानकारीको लागि नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोला। हामीमा छ हिरो। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना दु थुगु उदाय् सः ज्याझ्वःया गुइगु ब्वसं। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया गुइगु ब्व थ्यंगु दु। अवश्य नं थौं तक जिमित छिकपिन्सं साथ बियादिल। उकिया निंतिं छिकपिं सकसितं जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः छिकपिन्सं हरेक बुधबार थ्व हे इलय् न्यनादी फइगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याकेगु झ्वलय् छगू न्ह्याइपुसे च्वंगु बुखँ झीगु न्ह्यःने वल। वंगु आइतबार नागरिक अगुवा पद्मरत्न तुलाधर झीगु न्ह्यःने मदुगु जुल। पद्मरत्न तुलाधर धाःसा त समस्त नेवाःतय्गु न्ह्यलुवा खँय् दुने नं उदाय्‌तय्गु नायः कथंगु वय्कः धस्वानाच्वंगु खः। थौं झी वय्कः विहीन जूगु दु। थौं वय्कः झीपाखें तापाना वंगु दु। वंगु आइतबार नर्भिक हस्पिटलय् वय्कलं थःगु देह त्याग यानादीगु दु। सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः जिं सकलें उदाय् समाजया जःपिंपाखें, उदाय् समाजपाखें, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया सकलें परिवारपाखें, एफएम कमिटीया संयोजक डाक्टर ज्ञानेन्द्र तुलाधर लिसें उगु समितिया सकलें दुजःपाखें, व्यक्तिगत जि बिगेन तुलाधर लिसें उदाय् समाजपाखें वय्कःयात यक्व भावभक्ति तसें श्रद्धा सुमनया स्वां देछानाच्वनागु जुल। वय्कः भिंगु थासय् लायेमा, भिंगु बासय् लायेमा, थ्व हे कामना ज्याझ्वः उदाय् सः मार्फत जिं यानाच्वनागु जुल। वय्कः नाप झीसं थुगु ज्याझ्वः उदाय् सः मार्फत खँल्हाबल्हा ब्याकेगु झ्वलय् 35कःगु ज्याझ्वःसं वय्कः नाप खँल्हाबल्हा नं ब्याकागु दु। वंगु आइतबार नर्भिक अस्पतालय् उपचार यायेगु झ्वलय् मस्तिष्कघात जुयाः वय्कः मदुगु जुल। लिसें वय्कःयात वय्कःया छेँ लाजिम्पातं सिथं हयाः लुति विधिवत रूपय् दाह संस्कार यानाः म्हितेगु ज्या नं जूगु दु। थ्व न्हूदँया इलय् थुकथंया न्ह्याइपुसे च्वंगु खँ जिं छिकपिन्त इनाच्वनागु जुल। पद्मरत्न तुलाधरया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः छम्ह ज्वः मदुम्ह व्यक्तित्व कथं झीसं वय्कःयात कायेमाः। छाय्धाःसा नेपालय् बहुदल हयेगु निंतिं वय्कःया ज्वः मदुगु योगदान नं दुगु जुल। वय्कःया म्ह्याय् निम्ह, काय् निम्ह व तिरिमय्जु नं दनि। पञ्चायतकालनिसें हे स्वतन्त्र वाम आन्दोलनया नेतृत्व यानादीम्ह वय्कः पञ्चायत शासन क्वथयेगु निंतिं छगू महत्त्वपूर्ण भूमिका म्हितादीम्ह व्यक्तित्व नं खत। उ इलय् नेपाली कांग्रेस व वामपन्थीया आन्दोलन च्वय् थ्यना मच्वंगु इलय् व हे हुनिं पञ्चायतय् चुनाव नं जूगु जुल। भूमिगत आन्दोलन जुयाच्वंगु उगु इलय् पञ्चायतं जूगु चुनावं त्याकाः वय्कलं बहुदल व्यवस्था हयेमाः धकाः माग नं यानादिल। भूमिगत रूपं न्ह्याना वइच्वंगु उगु आन्दोलन वय्कलं गु पञ्चायतय् चुनाव त्याये धुंकाः उगु आन्दोलनं उचाइ नं काःगु खनेदत। राष्ट्रिय पञ्चायत दुने वामपन्थीपाखें चुनाव त्याःपिं मेपिं सभासदपिं नाप समन्वय यासें वय्कलं बहुदलीय वकालत ताःई तक यानाच्वन। उगु ज्याझ्वः याना याना थौं वय्कःयात राष्ट्रिय व्यक्तित्व कथं फुक्कसियां हनाच्वंगु दु। लिसें नेपाल भाषाया बारे खँ ल्हायेमाःसा नं नेपाल भाषा साहित्य, नेपाल संवत्, नेवाः आन्दोलनया नं वय्कः अगुवा रूपं वय्कः दी। झीसं उगु इलय् थ्व स्वयां न्ह्यः कार्तिक 1 गते 35गु ब्वसं उगु इलय् झीसं खँल्हाबल्हा नं ब्याकागु दु। थौं पद्म दाइ झीगु न्ह्यःने मदुसां वय्‌कलं बियादीगु नुगः खँ सदां सदां झीगु नुगलय् च्वनाच्वनी। वय्‌कलं क्यनादीगु लँपु समस्त उदाय्‌त उगु लँपुलिइ वनी। अले झीसं वय्‌कःयात थुकथं हे श्रद्धा सुमनया स्वां न्ह्याबलें देछासें वय्‌कःयात झीगु नुगलय् न्ह्याबलें तये फयेमा धइगु कामना यासें बचा हाकलं पद्म दाइया लुमन्तिया रूपय्। जिगुपाखें नं छितः मखु ला, अथे उदाय् समाजया सकलें दुजःपिं 1138 दँया चाहिँ भिन्तुना देछाइच्वना। थौंकन्हय् जि च्वसापासा धइगु साहित्यिक संस्थाया नायः ला, प्रेमबहादुर दाइनं नीस्वनातःगु। आः च्वसापासां दकलय् न्हापां नेपाल संवत्‌या न्हूदँ धकाः थ्व कन्या मन्दिरय् छगू क्लासय् मखु ला, कक्षाय् न्यायेकूगु धाइगु। आः 65 दँ 66 दँ दये धुंकल मखु ला। च्वसापासाया नायः, अले च्वसापासां सुरु याःगु थ्व आन्दोलन धायेमाल मखु ला। आः थ्व आन्दोलन थौं चाहिँ आः येँ जक मखु मखु ला, देय् न्यने धुंकल, अझ हलिं न्यने धुंकल, गन गन नेवाः दु, अन नं न्हूदँ न्हूदँ धयागु दु। तसकं हे गर्व का मखु ला, व्यक्तिगत रूपं नं बांलाःगु हे ज्या जूगु धायेमाः। आः नेपालभाषा मंकाः खलकं थुकियात अझ नं भिन्तुना आन्दोलन कथं याकल। अले उकिया उपलब्धि कथं चाहिँ थ्व नेपाल संवत्‌या चाहिँ प्रवर्तक शंखधर साख्वाःयात कृष्णप्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जुयादीबलय् राष्ट्रिय विभूति घोषणा जुल मखु ला, झीसं माग याना। अथे वयां लिपा प्रचण्ड प्रधानमन्त्री जूबलय् बसन्तपुरय् समारोह जुइ मखु ला। वय्‌कलं अन हे चाहिँ थ्व सरकारी मान्यता प्राप्त जूगु घोषणा यानादिल राष्ट्रिय संवत् धकाः। अथे वयां न्हापा गिरिजाप्रसाद कोइराला प्रधानमन्त्री जुयाः झाःबलय् वय्‌कलं चाहिँ थुकिया चाहिँ अध्ययन अनुसन्धान यायेमाल धयादिल मखु ला। अझ वय्‌कलं ला चाहिँ थ्व प्रधानमन्त्री चाहिँ अफिसियल लेटर हेडय् नेपाल संवत् प्रयोग याये नं धयादिल, तर मजू मखु ला। उकिं तःधंगु उपलब्धि जुल भिन्तुना आन्दोलनपाखें। आः मुख्य खँ ला चाहिँ नेपाल संवत् धइगु राष्ट्रिय संवत् धकाः सरकारी मान्यता, राष्ट्रिय मान्यता दये धुंकाः व कथं हे राज्यपाखें अथवा झी सर्वसाधारण जनतापाखें नं व्यवहार जुइमाःगु खः। मजू नं मखु, आः जुयाच्वंगु छु दु धाःबलय्, गथे गोरखापत्र लगायत थीथी पत्र पत्रिकाय् अथवा रेडियो नेपाल लगायत एफएमय् नं गुलिसिनं चाहिँ नेपाल संवत् 1138 धाइ मखु ला, 1137 धाःथें। आः व छगू नियमित रूपं जुयाच्वंगु दु, तर क्यालेन्डर चाहिँ झीसं थःपिन्सं मखु ला, नेपाल भाषाया संघ संस्थां पिकाःगु बाहेक राज्यपाखें अथवा राष्ट्र बैंकपाखें पिहां वइ सुनां सुनां क्यालेन्डरत पिकाइ नि भित्ते। आः उकी नेपाल संवत् चाहिँ प्रयोग जुयाच्वंगु मरु का, छगू निगुलिइ बाहेक। आः जुइमाःगु ला छु धाःसा नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् मखु ला, अथे चाहिँ व्यवहारय् छु संवत् ले धायेबलय्, आः गथे इन्डियाय् का छगू उदाहरण मखु ला, अथवा चीनय् का, इमि थःथःगु हे संवत् दु, तर इस्वी संवत्‌यात इमिसं चाहिँ व्यावहारिक रूपं मखु ला नाला काल। अले थःथःगु राष्ट्रिय संवत्, गथे इन्डियाय् चाहिँ राष्ट्रिय संवत् छु धाःसा शक संवत् धाइ का मखु ला। अले व्यवहारय् छु संवत् धाःबलय् व इस्वी संवत् जनवरी फेब्रुअरी मार्च यानाच्वंगु दु। आः झीथाय् नं चाहिँ अथे हे मखु ला, चाहिँ बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जुयादीबलय् जितः हे चाहिँ अध्यक्ष दय्‌काः छगू कमिटी दय्‌का बिल का वय्‌कलं। अले जिमिसं चाहिँ अध्ययन यानाः मखु ला, विभिन्न देशया नं उदाहरण कयाः अले छगू रिपोर्ट नं बियागु का मखु ला। थ्व निर्णय यायेत चाहिँ आः छगू कथं चाहिँ राष्ट्रिय सहमति जुइमाः मखु ला। अथे थ्व निर्णय यायेत चाहिँ विज्ञत माः, इतिहासविद्त माल मखु ला, अथे चाहिँ संस्कृतिविद्त माल, फुक्क फुक्क माल। उकिं अय् सुझाव बिया थकौ, तर व कथं ज्या मजू का मखु ला। आः मुख्य खँ चाहिँ आः सरकार अथवा पार्टीत, इपिं चाहिँ गम्भीर जुइमाःगु खः मखु ला। संवत्‌यात चाहिँ नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत् धाये धुंकाः व कथंया चाहिँ राजकीय व्यवहार अथवा राष्ट्रिय व्यवहार जुइमाः, व जुयाच्वंगु मरु। आः थुकिपाखे चाहिँ बरोबर आः गथे बसन्तपुरय् चाहिँ प्रधानमन्त्री, फुक्क धइथें प्रधानमन्त्रीत वः का मखु ला। आः अन चाहिँ समारोह समितिया नायः थथे जुइमाः, अथे जुइमाः धकाः लगातार माग प्रस्तुत याये थें जुयाच्वंगु दु मखु ला। अले आश्वासन नं बिया थकी जू धाइ, तर जुयाच्वंगु मरु। आः थ्व आन्दोलन चाहिँ सशक्त जुइमाः, उलि मजुल धइगु ला स्पष्ट हे खः मखु ला। थुकी झीगु हे कमजोरी का, आन्दोलनकारी धइपिं ला झी खः, नेवाःत विशेष यानाः मखु ला। गथे च्वसापासां सुरु यात धाये थें। तर थ्व नेवाः संवत् मखु, थ्व राष्ट्रिय संवत् खः मखु ला। आः शंखधर साख्वाः नेवाः खः ला कि छु खः धइगु नं स्पष्ट मजू मखु ला। आः राघव देवया पालय् धाइ अथवा गबलय् गबलय् धाइ, यक्व खँत दु मखु ला। अथे जूगुलिं चाहिँ आः थुकिया चाहिँ समस्या छु धाःसा झी नेवाः धाःपिं का मखु ला। आः म्हपुजाः खुन्हु लात, उकिं चाहिँ झीसं चाहिँ न्हूदँ न्यायेकाच्वनागु धकाः नं धाइपिं दु, तर म्हपुजाः थःगु हे कथंया चाहिँ नखः जुल मखु ला, व नेपाल संवत् स्वयाः नं पुलांगु नखः धाइ। तर नेवाःतय् चाहिँ उखुन्हु हे चाहिँ म्हपुजाः दकलय् तःजिगु नखः लाःगुलिं चाहिँ आः म्हपुजाः न्यायेकल मखु ला, नेपाल संवत्‌या न्हूदँ धकाः न्यायेकूगु ला मखु। आः च्वसापासा वयाः चाहिँ नि न्हूदँ छगू समारोह जूगु खः नि, वयां न्हापा ला न्हूदँ धायेगु चलन हे मरु। अय्‌सां नं चाहिँ नेपालय् चाहिँ आः थ्व नेपाल संवत्‌ं नाला कयातःगु चाहिँ थ्व लुनर क्यालेन्डर धाइ नि, व अनुसार तिथिमिति खः, एकादशी द्वादशी हिन्दूतय् नं वया, बौद्धतय् नं वया, मखु ला, फुक्कसियां वया खः। उकिं नेपाल संवत्‌या तिथिमिति छु धाःसा ला वया यंला धाःसां वया जुइ, एकादशी वया जुइ, मखु ला, कछला धाःसां व तिथिमिति ला वया खः। उकिं तिथिमिति चाहिँ सांस्कृतिक रूपं राज्यं नं स्वीकृत यानाः व ला चले जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा सरकारी कामकाज धाइ नि, उकी चाहिँ विक्रम सम्वत वैशाख 1-2 गते, अन्तर्राष्ट्रिय रूपं चाहिँ जनवरी 1-2 तारिख, अले नेपाल सम्वत ला छले थाय् मरु। अथे जुयाः झी आन्दोलनकारी, तर झीसं हे चाहिँ कछला धुंकाः छु वइ धइगु मस्यू। त इस्वी सम्वतय् ला छु महिनाया गन दु धकाः कण्ठ वः झीके, मखु ला। झी चाहिँ आः कछला खुन्हु गुलि दइ, कछला थ्वक, मछला गाः धाःथें व कारण नं मस्यूपिं यक्व दु, मखु ला। उकिं जनस्तरय् जुइमाःगु ज्या याये मफुत का। खला मंकाः खलकं अथवा न्हूदँ समारोह समितिं नं बरोबर द्वलंद्वः चाहिँ पर्चा छापा यानाः चाहिँ, मखु ला, थ्व ला थथे थथे वइ, मखु ला, कछला धुंकाः बछला, बछला धुंकाः तछला त छु छु का, अय् फुक्क प्रचार नं यात, तर व्यवहारय् मवः। गथे नेपाल भाषा व्यवहारय् मवः थें सरकारी कामकाजी भाषा ला नेपालय् जुयाब्यल। नेपाल भाषा अथवा मैथिली भाषा, गुरुङ मगर भाषा ला मजू। शिक्षा नं अथे हे खः, मखु ला, मातृभाषां शिक्षा धइगु हे राज्यपाखें व्यवस्था मयाः आःतले भाषा छ्यले मफुत। अथे सम्वत नं छ्यले मफयाच्वंगु दु का। झी नेवाःतय्गु जक खँ कायेगु खःसा। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 या लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। झडुछेँ पसः, प्रोप्राइटर महेश तुलाधर। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 या लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। मोडर्न नेवाः इङ्लिस स्कुल, दरबार मार्ग। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 या लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। नमुना टेलर्स, बागबजार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। दिगुखः गुथि सहकार्य, लैंचोर। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। इजोन मोबाइल, ताम्राकार हाउस, पाको, न्यू रोड। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 या लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। नमुना कलेज अफ फेसन टेक्नोलोजी, बाँसबारी। न्हूदँ नेपाल सम्बत 1139 या लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल प्राली, लुम्बिनी। फोन ल्याः 4228013। धायेगु चलन दु, म्वायेगु व सीगु सुयागु बसय् दइ मखु। अय्जूगुलिं न्ह्याम्ह न्ह्याथें सिना वंसां झीसं थःगु जीवन हना वनेमाः, न्ह्यागु न्ह्याथें जूसां झीसं थःगु जीवन न्ह्याका वनेमाः। थ्व खँयात मनन यासें आः धाःसा झी ज्याझ्वः न्ह्याकेपाखे वने। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया गुइगु ब्व थ्यने धुंकल। थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः जुल। ज्याझ्वः उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वः जुल। थौं लक्ष्मी पुजा, लक्ष्मी पुजाया हुनिं छिकपिं थःगु ज्याझ्वः यानाच्वनादीगु जुइफु। उगु ज्याझ्वः छिकपिन्सं न्ह्याकाच्वंगु जुइफु। कन्हय् न्हूदँ, न्हूदँ छिकपिन्सं बांलाक हनादी। अले न्हूदँया हानं छकः जिं यक्वक्व जिं भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँसं छिकपिनिगु जीवन ताःई तक थुकथं न्ह्यानावनेमा। थुगु न्हूदँसं छिकपिन्सं यानावयाच्वंगु ज्याखँ मदिक्क पूवनेमा धइगु कामना ज्याझ्वः उदाय् सः मार्फत नं जिं यानाच्वनागु जुल। ज्याझ्वःया न्हापांगु ब्वकथं झीसं थौं स्वर्गीय पद्मरत्न तुलाधर नाप सम्बन्धित जुयाः उगु इलय् काइगु नुगः खँ छिकपिन्त न्यंकूगु जुल। आः धाःसा उदाय् सः दुने उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न ज्याखँ न्ह्यब्वयेगु झ्वलय् थौं जिं छगू बिस्कं कथंया गतिविधि ज्वना वयागु जुल। खय्‌त ला ज्याझ्वः उदाय् सःलय् झीसं उदाय् म्हसीका, उदाय् गतिविधि, अले उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिनिगु खँ तयाच्वनागु जुल। तर थौं झीसं उदाय् म्हसीकाया पलेसा ज्याझ्वःयात हीका हयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् जिं थौं छिकपिन्त म्हसीकाया पलेसा नेवाः ख्यलय् म्ये हालाः बय्‌बय् जुया च्वनादीम्ह झी उदाय् व्यक्तित्व सलिल तुलाधरया छुं भतिचा नुगः खँ छिकपिन्त तयेधुनागु जुल। थ्व इलय् छिकपिनिगु नुगलय् न्ह्यसः वल जुइ, सलिल तुलाधरया नुगः खँ थ्व इलय् छाय् ले? सलिल तुलाधरं छगू म्ये च्वयादीगु दु। म्ये नं सन्देशमूलक म्ये। गु नेवाः समाजय्, उदाय् समाजय् व्याप्त जुयाच्वंगु समस्यायात कयाः उगु खँय् वय्‌कलं छपु म्ये च्वयादीगु दु। व म्येया मू भाव व सन्देशया बारे जिं छिकपिन्त कनेमाःसा, झी उदाय्‌तय् यक्व मस्त देय् पिने वनाच्वंगु दु। देय् पिने वनाः अन हे तनेगु प्रचलन झीगु समाजय् दया वयाच्वंगु दु। उगु प्रचलनं यानाः यक्व उदाय्‌तय्‌गु छेँय् चूकथंया समस्या नं वयाच्वंगु खने दु। छाय्‌धाःसा नि मस्त फुक्क पिने वनेगु, पिने हे च्वनेगु, पिने रहन सहनय् थःत तये धुंकाः नेपाः देय्‌यात ल्वःमंकेगु, थःत वय्कःयात जन्म ब्यूगु मां अबुयात ल्वःमंकाः अन हे स्थापित जुइगु प्रचलन वयाच्वंगु दु। थुकिं यानाः यक्व मांबौ याकःचा जुयाच्वंगु दु। छेँय् यक्व उदाय् मस्त पिने जुयाच्वंगुलिं छेँय् बुराबुरी स्वइपिं यक्व हे म्हो जुयाच्वंगु दु। थ्व हे लकस, थ्व हे परिवेशत वाःचाय्काः सलिल तुलाधरं छगू म्ये नं च्वयादीगु दु। थ्व म्येयात सलिल तुलाधरं छम्ह न्हूम्ह म्ये हालामि विधान तुलाधरयात नं थाय् बीगु आजु कयाः विधान तुलाधर नाप ज्वः म्ये वय्कलं दय्कादीगु दु। झासँ थ्व म्ये छिकपिन्त न्ह्यब्वये त्यनागु जुल। थ्व म्ये न्ह्यब्वये न्ह्यः जिं छिकपिन्त सलिल तुलाधरं थ्व म्येयात कयाः जिमित बचाहाकलं छुं भतिचा नुगः खँ कनादीगु दु। झासँ उगु नुगः खँ, अले व नुगः खँ धुंकाः सलिल तुलाधर व विधान तुलाधरं हालादीगु थ्व म्ये छपु न्यनेपाखे वने। आः थ्व म्ये गु लकसय् धकाः धायेबलय् आः नेवाः समाजय् विशेष थौंकन्हय् आः मस्त पिने आखः ब्वंगुलिं सय्के सीके नं माः, वने नं माः। तर इपिं वन, अन हे सुविधा, सरसुविधा भुले जुल, मला। आः वनाः चाहिँ सय्का सीकाः वास्तवय् ला थःगु जिम्मेवारी, कर्तव्य धयागु ला थःगु देशय्, थःगु मां भूमिइ चाहिँ छुं याये माःगु कर्तव्य खः। इपिं अन हे चाहिँ अप्वः यानाः सुविधा चाहिँ इपिं भुले जुयाः ल्याहां मवइगु चाहिँ थौंकन्हय् संस्कार धइथें चले जुया वइच्वंगु दु। आः थ्व चाहिँ उदाय् छेँखापतिं स्वइसँ, थौं चाहिँ आः छिथाय् छेँय् स्वइसँ, जिथाय् स्वइसँ, हरेक छेँय् चाहिँ छिं थ्यंक स्वयादिल धाःसा सुयां काय् चाहिँ अस्ट्रेलिया, सुयां अमेरिका, थौंकन्हय् आः गुपिं युरोपय् धाल। न्हू पिढीत चाहिँ प्रायः चाहिँ पिने मलानाच्वंपिं धयागु हे कम जुइगु। आः थ्व नखःचखः धयागु हे झी फुक्क छेँयापिं सदस्य च्वनाः नापं च्वनाः न्ह्याइपुकेगु ल्याखं चाहिँ छगू मनाया हिसाबं यानातःगु का। आः मोहनी स्वन्तिबलय् चाहिँ थःपिं नापं च्वनाः, आः म्हपुजा यायेबलय् तक नं थौंकन्हय् नापं मरु। आः झी सामाजिक सञ्जालय् चाहिँ आः झीसं म्हपुजा यायेमाःगु अवस्था वयेगु। आः थ्व चिज चाहिँ आः पहिला ला आः झी चाहिँ मस्तय्त पिने सय्केमाः, सीकेमाः धकाः छगू गौरव ल्याखं हे झीसं चाहिँ पिने मस्तय्त छ्वइ। तर लिपा आः इपिं अन हे च्वनावनीबलय् आः थःथःपिं चाहिँ भचा आसक्त जुयावनी। अयाबलय् ला थःपिन्त ला चाहिँ आवश्यकता महसुस जुइ। थःगु मचाखाचा, मला, थःगु आः भविष्य चाहिँ लिपा स्वइपिं धइपिं हे इपिं हे जुइवनी। व ल्याखं चाहिँ छगू विडम्बना जुइवनी। उकिं आः थ्व हे चाहिँ किसिमं छगू सन्देश बीमाल। आः कर्तव्य चाहिँ मनूतय् छु ले मस्तय्, अन सय्का सीका वयेगु मला। आः ब्वनीगु क्रमय् चाहिँ विद्वान ला जुइ, तर विद्वान ला जुल, तर ज्ञानी, ज्ञानं नं खंके माल। ए, जि ला चाहिँ छगू ल्याखं जितः ला मां बाःपिसं जितः ब्वलंका तःपिनिगु जिं सेवा यायेगु जिगु कर्तव्य खः नि धयागु चिज चाहिँ इमिगु चाहिँ दु नि। व चाहिँ इमिसं ल्वःमंका छ्वल छु। व ल्याखं चाहिँ इमित छगू सन्देश बीमाः थ्व न्हू पिढीपिन्त धकाः चाहिँ जिं थ्व च्वयेगु कुतः यानागु खः। आः थ्व म्ये जिं च्वया चाहिँ आः थ्व चाहिँ वास्तवय् म्ये थें नं मच्वन द, कविता च्वइ थें च्वन। तर अय्नं तबि जिं गोविन्दजी नाप छकः थ्यंक सहलह यानाबलय् अन चाहिँ निन्हु स्वन्हु समय कयाः चाहिँ लय् तयाः न्यंकादीबलय् ओहो, बांलाः का, थुइत म्ये याये माली गोविन्दजी। का ज्यू, अय्सा थ्व म्ये चाहिँ आः यायेगु ला जुल, मला, म्ये रेकर्डिङ गय् यानाः यायेगु। आः थ्व ला छगू मेसेज बीगु किसिमया चाहिँ सन्देशमूलक म्ये जूगुलिं यानाः आः थुकी चाहिँ जिं थः याकःचा सः बीबलय् स्यनेत आः थुकी चाहिँ न्हू पिढीया सः नं दुथ्याके दुसा, थौंकन्हय्‌पिं आः ब्वंनिपिं ला ल्याय्म्हपिं हे खः। आः न्हू पिढीतय्‌त नं छगू थुकी चाहिँ म्ये हालेगुलिइ दुथ्याके दुसा अझै थुकी चाहिँ सन्देश बीत चाहिँ अझ मस्तय्‌सं नं चाहिँ थुइका काइ। ए, थ्व म्ये नं छु धायेत सं धयागु चिज। व ल्याखं चाहिँ अले जिं चाहिँ ठ्याक्क स्वया आः झी नेवाः चाहिँ म्ये ख्यलय् चाहिँ सु ले न्हू म्ये हालीपिं सु दु। आः ठ्याक्क जिं बिचाः याना स्वइबलय् चाहिँ अखुन्हु चाहिँ थ्व झी सुरज वीर बज्राचार्यं चाहिँ अन बुदिंया म्ये चाहिँ छगू कम्पिटिसन याकादीगु। उकी चाहिँ यक्वस्यां हे चाहिँ पार्टिसिपेट यानादीगुलिइ चाहिँ जिं ठ्याक्क स्वइबलय् चाहिँ थ्व जिं विधान तुलाधरया चाहिँ जितः चाहिँ वं म्ये हाःगु चाहिँ भचा चित्त बुझे थें च्वन। का अय्सा थुकी विधानयात हाय्के माली ला छकः स्वये का धकाः चाहिँ आः झी विधान तुलाधर ला बिज्ञानया काय् भाजु हे जुल। अले अनयात छकः चाहिँ जिं सःता ठ्याक्क न्यंका स्वइबलय् का बाबुं आः हाले फइ थें च्वं। का अय्सा का बाबुयात तयाः रेकर्डिङ याकेगु धकाः गोविन्दजी नाप सल्लाह याना, ज्यू का, का जिं स्टुडियो स्वये, ज्यू का झी नापलाये धाल। अले स्टुडियो चाहिँ वनाः डाइरेक्ट रेकर्डिङ यानागु खः। आः थ्व विधान बाबुया पहिलाया म्ये खः, तर वं चाहिँ बाबुं चाहिँ बांलाक हे हाल। पहिलो म्येसां नं चाहिँ एकदम बांलाक हे हाःगु दु। चाहिँ न्हू प्रतिभापिन्त नं चाहिँ हयेगु चाहिँ छगू चाहिँ व नं मरुनि। आः व ल्याखं नं छगू विधानयात छगू थ्व अवसर थें जूनि मला। आः व ल्याखं न्हून्हूपिं प्रतिभातय्‌त नं हये माल। आः जिं आः अवसर मिले जूसा मेमेगु म्ये नं विधानयात कुतः याये। आः न्यनामिपिन्त वये खः, आः थ्व चाहिँ टोटल्ली हे चाहिँ सन्देशमूलक म्ये जुल। थ्व म्ये न्हापांखुसी गु चाहिँ झी थ्व रिलिज कथं आः थ्व व नं चाहिँ आः थ्व झी लक्ष्मी पुजाया दिं कन्हय् ला झी न्हूदँ जुल मला। आः थ्व चाहिँ दिनय् चाहिँ याये त्यनादीगु दु, उकिया लागि चाहिँ बिज्ञानजी छितः यक्व यक्व चाहिँ, मला सुभाय् दु। आः थ्व म्ये न्यनाः चाहिँ सकल न्यनामिपिन्सं चाहिँ आः थ्व प्रतिक्रिया गय् च्वं, गथे च्वं, आः खास थ्व झी छेँय् छेँय् जुयाच्वंगु घटनाया विषयलय् जिं च्वयागु दु। आः उकी चाहिँ छुं चाहिँ मचाः मगाः, कमी कमजोरी अथवा छिकपिनि प्रतिक्रिया छु खः? बाबु विधानयात हाय्कू याःगु प्रति चाहिँ आः छिकपिनिगु चाहिँ प्रतिक्रिया छु खः, व नं जितः ठ्याक्क छगू मेसेज यानाः अथवा चाहिँ ठ्याक्क टेलिफोन कल मार्फत अथवा गुगुं किसिमं चाहिँ सम्पर्क यानाः चाहिँ छगू चाहिँ जितः चाहिँ थुकिया कमेन्ट चाहिँ बियादिल धाःसा व नं यक्व बांलाइ। सकल उदाय् सः थ्व न्यनामि भाजु मय्जुपिन्त चाहिँ आः थ्व झी न्हूदँय् चाहिँ यक्व यक्व भिन्तुना देछासें फुक्कसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हे नेपाः देय्‌या काय् मचा, हे नेपाः देय्‌या म्ह्याय् मचा। लुमंके मते छं मांयात। लुमंके मते न्हां थःगु देय्। सय्‌का सीका थुइका। सय्‌का सीका थुइका। सेवा यायेत लिहां वा थःगु छेँ। सेवा यायेत लिहां वा थःगु देय्। हे नेपाः देय्‌या काय् मचा। हे नेपाः देय्‌या म्ह्याय् मचा। विद्वान नाप ज्ञानी जुइगु स्व। थःगु कर्तव्य पालना यायेगु स्व। विद्वान नाप ज्ञानी जुइगु स्व। थःगु कर्तव्य पालना यायेगु स्व। छन्त पतिं ज्वना न्यासिकुपिन्त। छन्त पतिं ज्वना न्यासिकुपिन्त। छ ब्वाँय् वने फय् तुं ल्वःमंके मते स्व। हे नेपाः देय्‌या काय् मचा। हे नेपाः देय्‌या म्ह्याय् मचा। सुविधा मयःपिं सुझाइ थन। अय्‌सां जिम्मेवारी मखु मनूया निंतिं। सुविधा मयःपिं सुझाइ थन। अय्‌सां जिम्मेवारी मखु मनूया निंतिं। मां यय्‌कि, मांभाय् यय्‌कि, थःगु थाय् यय्‌कि। मां यय्‌कि, मांभाय् यय्‌कि, थःगु थाय् यय्‌कि। न्हय्‌गू चिजयागु दुःख सह याये माःसां। न्ह्यागु थें जाःगु कष्ट सह याये माःसां। थःगु देय्‌या सेवा यायेगु कुतः दय्‌कि। थःगु देय्‌या सेवा यायेगु कुतः दय्‌कि। नुगः चकंकि, मन भिंकि, थःगु देय्‌यात हे स्वर्ग खंकि। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गूया लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। एएच स्टोर, महाबु गल्ली, प्रोपाइटर पुष्परत्न तुलाधर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। जीएस प्रिन्ट लिंक, थँहिति, प्रोप्राइटर शरद तुलाधर व गुञ्जन कंसाकार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। असं सेवा समिति परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गूया लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। जेम्स प्लास्टिक व पीके किचेन कन्सर्न परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। शाक्य मेटल इन्डस्ट्री व पीके किचेन कन्सर्न परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। उदयरत्न कसाः, उर्सुला अप्टिकल परिवार। थ्व न्हिपा च्वंगु व सन्देशमूलक म्ये विधान तुलाधर व सलिन तुलाधरं हालादीगु थ्व न्हूगु म्ये छिकपिन्त उदाय् सः मार्फत जिं न्हापांगु खुसिं छगू पितब्वयेगु ज्या यानागु जुल। थुगु म्येयात कयाः छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव छु दु ले? न्हूम्ह म्ये हालामि विधान तुलाधर छिकपिनि न्ह्यःने वःगु दु। विधान तुलाधरयात नं छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव छु दु ले? फेसबुकया कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादिउसा विधान तुलाधर थेंयापिं न्हूम्ह म्ये हालामिपिन्त छुं भतिचा चिधंगु सल्लाहं नं थाहां वनेत तःधंगु हौसला जुइ धइगु आशा यासें छिकपिनिगु कमेन्ट वइ ला धइगु बिचाः नं थुगु ज्याझ्वःसं प्वंकाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः खः, उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न गतिविधि, अले उदाय् समाजय् जुयाच्वंगु विभिन्न गतिविधि छिकपिन्त न्यंकीगु आजु कयाः, छिकपिन्त जानकारी बीगु आजु कयाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। ज्याझ्वःसं आः ला झी निक्वःगु ब्वय् थ्यंगु दु। निक्वःगु ब्व धायेसातं थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वनागु जुइ। उदाय् गतिविधि धायेसातं उदाय् समाजय् दुगु, उदाय् समाजय् जुयाच्वंगु विभिन्न ज्याखँयात बुखँया रूपय् छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यनागु जुल। झासँ थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। स्वन्ति नखः, म्हपुजा व मन्दःयात कयाः न्वचु ज्याझ्वः। उदाय् समाजया म्युजियमपाखें स्वन्ति नखःया लसताय् स्वन्ति नखः, म्हपुजा व मन्दःया महत्व बारे थीथी पक्षयात कःघानाः न्वचु न्ह्यब्वयेगु व न्यनेकने ज्याझ्वः कार्तिक 18 गते आइतबार जूगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष एवं संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशीजुं स्वन्ति नखः व म्हपुजा लगायत लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया उपकुलपति प्रोफेसर डाक्टर नरेशमान बज्राचार्यजुं मन्दःया विषयलय् न्वचु न्ह्यब्वयेगु ज्या नं जूगु खः। 3 नम्बर प्रदेशया सभासद राजेश शाक्यज्यूया मू पाहांसुइ व उदाय् समाजया मू छ्याञ्जे स्वयम्भूरत्न तुलाधरया सभापतित्वय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् ज्योति भवनया ग्रान्डी सिटी हस्पिटलया हलय् न्ह्याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् डाक्टर सत्यमोहन जोशीं न्ह्यब्वयेगु झ्वलय् युनेस्कोया धापू कथं संस्कृति धइगु मूर्त व अमूर्त दयाच्वंगुलिं झीसं हना वइच्वंगु संस्कृति नखःचखलं मानव सभ्यता गन थ्यनाच्वन धकाः, गन थ्यन धकाः क्यनाच्वंगु खँ धयादीगु दु। नापं प्रोफेसर नरेशमान बज्राचार्यं मन्दः च्वयेबलय् काया वाकं चित्त स्वरूप कथं च्वयातःगु मन्दः जक महत्व दइगु धारणा तया बिज्याःगु खः। उदाय् समाज मिसा पुचःया नकिं कीर्ति तुलाधरं पाहांपिन्त खादा न्यंकादीगु खःसा उगु ज्याझ्वः उदाय् म्युजियमया संयोजक डाक्टर सुमल कमल तुलाधरं न्ह्याकादीगु खः। थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् उदाय् समाजपाखें मदुम्ह मानव अधिकारवादी पद्मरत्न तुलाधरया मदुगुलिं प्रोफेसर डाक्टर नरेशमान बज्राचार्यज्यूयात धारणी नं ब्वंका बिज्याःगु खः। नेत्र तुलाधर समितिया भिन्तुना कालबिल व हनेज्या। दँय्‌दसं न्ह्याका वइच्वंगु थुगु न्हूदँ खुन्हु नेपाल सम्बत 1139 दँया लसताय् नेत्र तुलाधर समितिं न्ह्याकूगु भिन्तुना कालबिल यातायाती हनेज्या थीथी तःगमय् ताःलाःपिं ब्वंमिपिन्त सिरपाः, छात्रवृत्ति लःल्हायेगु ज्या कार्तिक 17 गते शनिबार नेत्र तुलाधर त्वाःछेँ बुरांखेलय् याःगु दु। समितिया नायः सुधारमान तुलाधरया सभापतित्वय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् समितिया न्वकू संसारधर तुलाधरं लसकुस न्वचु बियादीगु खःसा समितिया मू छ्याञ्जे स्वरूपमान तुलाधरं भिन्तुना देछासें ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। ज्याझ्वलय् दकलय् ज्याथीम्ह 95 दँया लक्ष्मीनानी तुलाधरयात स्वर्गीय प्रेमलाल तुलाधर सिरपाः नं लःल्हानादीगु खः। वय्कःयात पद्मधर तुलाधरं दोसल्ला न्यंकादीगु खःसा नायः सुधारमान तुलाधरं हनापौ देछाःगु खः। थुकथं हे नेत्र तुलाधर छात्रवृत्ति व समृता लक्ष्मी जेहेन्दार छात्रवृत्ति व प्रेमरत्न नानी शोभा स्मृति व चिनिया लक्ष्मी तुलाधर स्मृति सिरपाः लःल्हायेगु ज्या नं जूगु खः। थुगु मुँज्याय् उदाय् समाजया मू छ्याञ्जे स्वयम्भूरत्न तुलाधर, श्री दिगुसा गुथिया नायः रमेश तुलाधर, उदाय् मिसा पुचःया नायः कृति तुलाधरपिन्सं भिंतुना न्वचु बियादीगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् समितिं पिथंगु नगुमा त्यंगः कवःया थाकुलि जुजुरत्न तुलाधर व घ्वाःपौ समितिया नायः सुधारमान तुलाधरं उलेज्या यानादीगु खः। अन्त्यय् समितिया नायः सुधारमान तुलाधरं थःगु नुगःखँ तयादीगु खःसा समितिया छ्याञ्जे अमृत तुलाधरं सुभाय् न्वचु देछानादीगु खः। उदाय् मुनाया निंतिं कलाकारपिन्के अडिसन काल। उदाय् समाजं वइगु पुस 1 गते न्ह्याकेत्यंगु स्वक्वःगु उदाय् मुना सांस्कृतिक व सांगीतिक ज्याझ्वः झःझः धायेकेया निंतिं कार्तिक 18 गतेनिसें 2 न्हु यंक ज्योति भवनया हलय् ब्वति काइपिं कलाकारपिन्के अडिसन कायेगु ज्या जूगु खः। थुगु अडिसनय् भीम तुलाधर, दीपक तुलाधर, सौभाग्यमान ताम्राकार, डाक्टर सुमन कमल तुलाधर, डाक्टर ज्ञानेन्द्र तुलाधर, सलिल तुलाधर, विद्यारत्न तुलाधरपिन्सं काःगु खः। थुकथं हे फेसन शोया निंतिं अडिसन कायेगु ज्या कार्तिक 19 गते सोमबार याःगु दु। थुकी प्रशान्त ताम्राकार, सरिता तुलाधर, डाक्टर सुमन कमल तुलाधर, भीम तुलाधर, विद्यारत्न तुलाधर, पवित्र कसां, डाक्टर ज्ञानेन्द्र तुलाधरपिन्सं अडिसन काःगु खः। अथे हे थुगु फेसन शोया डिजाइनरया रूपय् अनिला तुलाधर, नसना तुलाधर, हिसि तुलाधर, नबिना तुलाधर, रश्मि तुलाधरपिं च्वनादीगु दु। फेसन शो व बाजं गुरुपिनिगु मुँज्या। स्वक्वःगु उदाय् मुनायात मध्यनजर तयाः फेसन शो गथे यानाः बांलाक न्ह्यब्वयेगु धइगु पक्षयात कयाः कार्तिक 17 गते शनिबार न्हिसं फेसन शोयात कयाः ज्या न्ह्याका च्वनादीपिं नाप सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं हे मनोरञ्जन कमिटिं उदाय्‌तय्‌गु गुँला बाजं खलः गुरुपिं मुनाः उदाय् मुनाय् गुँला बाजंयात गथे यानाः प्रभावकारी रूपं न्ह्यब्वयेगु धइगु बारे नं सहलह ब्याकेगु ज्या थुगु हे दिंसं जूगु खः। थुगु सहलह मुँज्याय् नेत्र तुलाधर गुँला बाजं खलःया नायः सुनिल रत्न तुलाधर, बाजं गुरु पूर्णरत्न तुलाधर, जनबाया बाजं गुरु प्रबोध कसां, ताम्राकार बाजं गुरु स्वतन्त्रबहादुर ताम्राकार व शिखरकार बाजं गुरु आयुष रत्न शिखरकारपिनिगु उपस्थिति दुगु खः। सहलह मुँज्याय् न्हूगु सोच कथं बिस्कं कथं बाजं थायेगु ग्वसाः ग्वयाच्वंगु दु। सुजन रत्न तुलाधरपाखें पद्मरत्नयात मि तल। नेवाः न्ह्यलुवा लिसें मानवाधिकारवादी व शान्ति प्रक्रिया वार्ताया सहजकर्ता हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर कार्तिक 18 गते मदुगुलिं थौं कार्तिक 19 गते वय्कःया छेँ लाजिम्पाटय् नेवाः परम्परागत कथं कुतालय् तयाः लुति कर्णदीपय् सिथं यंकेगु ज्या जूगु दु। वय्कःया पार्थिव शरीरयात कर्णदीपय् उदाय् समाजपाखें न्हूगु दय्कूगु वातावरण मैत्री चिताय् तयाः उइगु ज्या जूगु खः। भाजु तुलाधरया काय् सुजन ताम्राकारं नेवाः परम्परागत कथं मि तयेगु ज्या याःगु दु। कर्णदीपय् सीम्हेस्या द्यःने मन्त्रीपाखें नेपाःया झण्डा न्यंकेगु ज्या याःगु खः। राजकीय सम्मान कथं सिथं यंकेगु झ्वलय् नेपाल भाषाया आपालं संघ संस्थापिन्सं ब्यानर व वय्कःया किपा अंकित प्लेकार्ड ज्वनाः सनावनेगु ज्या जूगु खःसा पद्मरत्न तुलाधर व्यक्ति मखु, शक्ति खः धकाः नारा थ्वय्केगु ज्या नं याःगु खः। अवश्य नं थुगु उदाय् गतिविधि न्यने धुंकाः उदाय् समाजय् छु छु जुल, थुगु वालय् उदाय् समाजय् गुगु कथंया गतिविधि जुल, थ्व गतिविधि छिकपिन्सं न्यनादिल धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। थुगु इलय् दुःखद खँ छु धाःसा नि पद्मरत्न तुलाधर झीगु न्ह्यःने मदुगु हुनिं उदाय् समाजय् तःधंगु हे ह्याकिं वंगु अनुभूति जिं यानाच्वना। छाय्धाःसा नि पद्मरत्न तुलाधरं गु नागरिक अभियन्ता कथं, गु नेवाः न्ह्यलुवा कथं, आन्दोलन कथं नेपाल संवत्‌यात च्वन्ह्याकेगु आजु कयाः गु वय्कः न्ह्यानाच्वंगु दु। थौं वय्कलं क्यना थकूगु लँपु बाहेक झीके छुं मदु। अय्जूगुलिं वय्कलं क्यनादीगु लँपु, अले वय्कलं न्ह्याकादीगु झीगु आन्दोलनयात न्ह्याकेगु भूमिका आः झीगु न्ह्यःने वःगु दु। अय्जूगुलिं पद्मरत्न तुलाधरयात लुमंकाः आः गु कन्हय् जुइत्यंगु र्‍याली नं स्थगित याःगु खः धकाः न्हूदँ समारोह समितिं छगू विज्ञप्ति हे पिकयादीगु दु। वय्कःपिन्सं न्हूदँ र्‍याली मयासें आः शोकसभा यायेगु कथंया ग्वसाः नं न्हूदँ समारोह समितिं प्रेस विज्ञप्ति पिकासें थःगु वक्तव्य नं पिकयादीगु दु। अय्जूगुलिं थुगुसिया न्हूदँ र्‍याली उत्साहजनक मयासें छगू शोक मनायेगु कथं थुगु र्‍याली हनीगु नं थीथी पक्षया थीथी व्यक्तित्वपिनिगु खँ नं थुगु कथं न्यने वयाच्वंगु जुल। आः धाःसा जि बचाःगु दिपापाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। तुलरत्न तुलाधर किचन स्टोर्स परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गु व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। पद्मरत्न तुलाधर, अन्नपूर्ण किचनवेयर परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1130 गु लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नेपाल वुल हाउस, भोटाहिटी। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गु व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। याकेन यति इन्टरप्राइजेज, स्वयम्भूरत्न तुलाधर, विजेश्वरी परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1130 गु दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। वेस्टर्न वाल्स कम्पनी स्विजरल्याण्ड व रत्न ट्रेडर्स इन्द्रचोक परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गु व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। सञ्जीव तुलाधर, तुलाधर एक्सपोर्ट ट्रेड परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130 गु व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। विकास रत्न कसां, आई कन्ट्याक्ट परिवार। थ्व भचा हाकःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः जुजुसं। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिज्ञान तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार थ्व हे इलय् न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। अवश्य नं थौंया ज्याझ्वः छगू बिस्कं कथं ज्याझ्वः जुल। थौं झीसं पद्मरत्न तुलाधरयात छुं भतिचा लुमंकागु जुल धाःसा नि, लिसें सलिल तुलाधरं उदाय् समाजय् ब्वलनाच्वंगु लकसयात कयाः छगू हालादीगु म्ये नं विधिवत रूपं उलेज्या यायेगु ज्या नं, विधिवत रूपं न्हापांखुसी उलेज्या यायेगु ज्या नं यानागु जुल। आः धाःसा ज्याझ्वःया झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। लिपांगु ब्व धायेसां नं झीसं छम्ह पाहां व्यक्तित्वयात थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिनि नुगः खँ तयेत्यनागु जुल। थ्व हे नुगः खँ तयेगु झ्वलय् थौं धाःसा छम्ह पाहां भाजु जिं ब्वनागु जुल। वय्कः खः पूर्ण ताम्राकार। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः छम्ह अर्थशास्त्र विषय कयाः एमए यानादीगु धुंकाः वय्कः 33 दँ न्ह्यःनिसें थौं तक अर्थशास्त्र व ग्रामीण विकास विषय अध्यापन यानाच्वंगु दु। लजगाः कथं वय्कः 40 दँ न्ह्यःनिसें त्रिभुवन विश्वविद्यालयय् सेवा यानाः सह प्राध्यापक पद नेपाल संवत् 1134 दसं च्वनाः अवकाश नं कयादीगु दु। वय्कलं यक्व हे मस्तय्त आखः ब्वंकीगु लिसें साहित्य क्षेत्रय् पलाः न्ह्याकादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः निबन्ध च्वयादीम्ह छम्ह व्यक्तित्व खः धाःसा नि वय्कःयात समालोचक कथं नं काया वयाच्वंगु दु। वय्कः छम्ह ज्वःमदुम्ह व्यक्तित्व कथं झीसं कायेमाः। वय्कलं थीथी कथंया पुस्तक च्वयादीगु दु, थीथी कथंया निबन्ध च्वयादीगु दु। झासँ वय्कलं च्वयादीगु साहित्य कृतियात कयाः थौंया दिनसं वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौं लक्ष्मी पुजा महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटाया बुदिंसं नं वय्कःपिं थेंपिं व्यक्तित्व नाप थुकथं खँल्हाबल्हा यायेगु ह्वःताः चूलाःगु धइगु नं न्हिपा स्वंगू पक्षय् ला जुइ हे जुल। झासँ थौंया दिनसं पूर्णकाजी ताम्राकार नाप यानागु खँल्हाबल्हा ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया गुइगु ब्वसं। सुभाय्। थौं उदाय् सः ज्याझ्वः लक्ष्मी पुजा खुन्हु महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटा बुदिंया लसताय् साहित्य ह्यःमि अले साहित्यकर्मीयात झीसं थुगु ज्याझ्वःसं ब्वने दुगु धइगु छगू लसतां जाःगु विषय नं जुल। दाइ ताःईनिसें निबन्ध व समालोचक कथं न्ह्यःने वयाच्वंगु दु। खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये, साहित्य क्षेत्रय् दुहां वइगु गुलि दत, गुकथं थ्व क्षेत्रय् न्ह्याः वयादिया, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। सुरुइ चाहिँ विद्यार्थी कालय् नेपाल सम्बत 1096 निसें साहित्य सम्मेलनय् चाहिँ ब्वति कया। अनं लिपा 1098, नेपाल सम्बत 1098 जिगु न्हापांगु च्वसु चाहिँ 97 पिदंगु थें च्वं हजुर। पिदन। अनं लिपा अले विभिन्न थीथी चाहिँ संस्थाय् नं चाहिँ जि ज्या यानाच्वना। अले उकी दकलय् मध्ये लिपा थौं स्वयाः 23 दँ ति न्ह्यःनिसें पलिस्थाय् चाहिँ जि सक्रिय जुयाः चाहिँ थौं तक न्ह्याका वयाच्वनागु दु। पलिस्था धकाः धइगु संस्था छगू विशुद्ध साहित्यिक संस्था खः। उकी चाहिँ न्हापा चाहिँ जि उपाध्यक्ष धाये, न्वकू धायेमाल। थौंकन्हय् न्हापाया अखुन्हु मंसिं नं तिनि जिमि नायः चाहिँ श्यामदास प्रजापति मान्त। वयां लिपा चाहिँ पासापिन्सं नायः कथं ल्यल। उकी चाहिँ छु धाःसा दच्छिया निगू चाहिँ ज्याझ्वः चाहिँ जुइ। छगू दँपौ पिकायेगु। व नं चाहिँ छु धाःसा साहित्यिक क्षेत्रय् चाहिँ मुने बहःपति, कलेक्सन याये बहःपति कथं चाहिँ दँपौ पिकायेगु। अले मेगु चाहिँ छु धाःसा हरेक विधाय् दच्छि छकः जिमिसं छगू गोष्ठी चाहिँ यायेगु यानाच्वनागु दु। व कथं चाहिँ थौंकन्हय् अखुन्हु तक 34 कःगु गोष्ठी चाहिँ जिमिसं याये धुन। अवश्य थौंया दिं लक्ष्मी पुजा लिसें महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटा बू दिनया थ्व दिनयात कायेमाःसा साहित्यकारपिन्त चाहिँ गुलि तक महत्त्वपूर्ण दिन खः थ्व? छगू कथं थ्व तसकं महत्त्वपूर्ण दिन खः। छाय्‌धाःसा लक्ष्मीप्रसाद देवकोटा धकाः धायेबलय् नेपाली साहित्यय् चाहिँ तसकं हे महान चाहिँ महाकवि कथं कयाच्वंगु दु, वइत निबन्धकार कथं नं कयाच्वंगु दु, वइत चाहिँ महाकवि कथं नं कयाच्वंगु दु, वइत कवि कथं नं कयाच्वंगु दु, अले वइत चाहिँ छुं कथं समीक्षक कथं नं कयाच्वंगु दु। वया चाहिँ वं च्वयातःगु विभिन्न चाहिँ कविता, निबन्ध, महाकाव्य दक्व चाहिँ यमया तक चाहिँ वया ब्वनेमाःगु दु। दाइनं नं छुं कथंया वय्‌कःया कृतित यःगु लक्ष्मीप्रसाद देवकोटा धाःसा लुमनीगु दाइत नुगलय् थ्यूगु कृति छु खः? दकलय् अप्वः छापय् जूगु दक्वस्यां नांजाःगु कृति धकाः धाःगु मुनामदन खः। मुनामदन धकाः धाःगु कथा चाहिँ दु, बाखं दु। बाखं धकाः धाःगु चाहिँ ल्हासा नाप वंगुपट्टि बाखंयात वं चाहिँ च्वयातःगु दु। तर व ल्हासाया बाखं धकाः धाःगु चाहिँ वय्‌कःया चाहिँ व नेपाली चाहिँ भाषाया बाखं मखु, झी व उदाय्‌तय्‌गु वा चाहिँ थ्व शाक्य चाहिँ तय्‌गु बाखं खः। छाय्‌धाःसा उबलय् झी उदाय्‌त जक चाहिँ ल्हासाय् वनाः व्यापार याःवनीपिं खँ खः। उबलय् व्यापार याःवनीबलय् लँय् गुकथंया चाहिँ अन डिफिकल्टिजत मखु ला, गय् कथं थाकु वर्णन यानातःगु दु। अवश्य नं, व मुनामदनया बारे सकस्यां यःगु लक्ष्मीप्रसाद देवकोटाया कृति ला जुया जुल। हजुर। दाइ निबन्ध लेखक नं जुल। दाइनं गु कथंया निबन्ध चाहिँ अप्वः च्वयात? यथार्थपरक, काल्पनिक अथवा विषयवस्तु कथं निबन्ध नं यक्व कथंया विधा दइ। थौंकन्हय् अप्वः यानाः चाहिँ निबन्ध धकाः धाःसा निगू प्रकारया निबन्ध चाहिँ अप्वः चले जुइ। उकी मध्येलय् छगू वस्तुपरक धकाः धाइ, वा उकित विषयपरक नं धाइ। तर जिं च्वयाच्वनागु निबन्ध चाहिँ आत्मपरक निबन्ध खः। आत्मपरक निबन्ध धायेबलय् थः च्वमिया चाहिँ थःम्हेस्यां खंगु, धायेमाःगु, थःत जूगु, अज्याःगुपट्टि बारे कयाः च्वयातःगु आत्मपरक निबन्ध जिं च्वयाच्वनागु निबन्ध वये। निबन्ध लेखक लिसेलिसें दाइ समालोचक नं। समालोचक धायेसा त जस मदुगु ज्या धकाः यक्व समालोचकपाखें न्यने नं दु, कने नं दु, थ्व गुलि तक सत्य खः? भिगेनजी, छिं धयादीपट्टि खँ चाहिँ एकदम सही खँ खः, सत्य खँ खः हला। धन छुं कथं चाहिँ जिं नं अज्याःगु महसुस चाहिँ यानागुपट्टि खः। याःसां नं मज्यू, मयाःसां नं मज्यू खः, आम चाहिँ खः। तर चाहिँ छु धाःसा थन चाहिँ जिं स्वयाः थकालिपिं वा तसकं नांजाःपिं चाहिँ समालोचकपिनिगु जिं नां काये मफुत। वय्‌कलं चाहिँ छु धाःसा छगू लिखित रूपं हे च्वयाब्यूगु दु। जिं थज्याःगु ज्या यानाः समीक्षा वा व लेख च्वये न्ह्यः तक छम्ह पासा न्ह्याबलें नातुइगु, बांलाक चाहिँ खँल्हाबल्हा जुइगु। जब जिं वया बारे चाहिँ वं हे च्व धकाः धयाः जिं च्वयाः पिज्ञा पिहां वल, लिपा वं लँ फस्वया वन। अले थ्व समालोचना धकाः धयागु चाहिँ वया धापू कथं दकलय् थ्वाथःगु चाहिँ ज्या हे थ्व समालोचना खः। धाःसा जिं यानागु अनुभूति चाहिँ व लकसय् ठ्याक्क मिले जूगु। मिले जू, मिले जू, मिले जू। थ्व समालोचना यायेत गुलि तक थाकु दाइ? थ्व अय् कथंया पृष्ठभूमि गु दये धुंकाः चाहिँ गुलि तक थाकु थें च्वं? गुलि तक बिचाः यायेमाः? व ला यक्व थाकुपट्टि खँ खः। व ला समालोचना धकाः धयागु वा अज्याःगु च्वयाच्वंपिन्सं जक सी वः हला। छाय्‌धाःसा उकित यक्व अध्ययन यायेमाः, यक्व बिचाः यायेमाः, मखु ला। व कारणं यानाः चाहिँ दकलय् न्हापां ला समालोचना यायेत छुं कृति ला अध्ययन यायेमाल, कृति गाक्क अध्ययन यायेमाल। कृति नाप विषयया चाहिँ उ सैद्धान्तिक रूपं विषयया वा उ बारे च्वयातःगु विषयया वा उ च्वमिया बारे कयाः चाहिँ थःम्हेस्यां ज्ञात दयेमाल। अले व अले लिपा तिनि थःम्हेस्यां व चाहिँ लेख च्वये फइ वा कमेन्ट याये फइ। मखुसा अथें जक कमेन्ट यायेबलय् चाहिँ थासय् मलाइ। व जुइसां नं चाहिँ छु धाःसा अब अज्याःगुपट्टि लेख पिहां वल कि झन च्वमितय्‌सं न्हाचः अथें जिं धयाथें झन फस्वया वनी वा चाहिँ बोलचाल नं मदुनि, अज्याःगु अवस्था जुइ। सो, दाइ छम्ह नं सफू च्वमि खः, दाइनं नं यक्व सफू पिदने धुंकूगु दु। अवश्य नं दाइनं नं उगु सफू ला कर्पिन्त समालोचक ला याकादिल जि। उ इलय् अनुभव छु दु? उ इलय् अनुभव चाहिँ अप्वः यानाः जिगु चाहिँ बिचाः नाप मिले जू। उकी मध्येलय् छम्ह झी चाहिँ, थौंकन्हय् ला वय्‌कः म्हमफु। दकलय् नांदंम्ह छम्ह समालोचक माणिकलाल श्रेष्ठ खः। वय्‌कलं नं जिगु चाहिँ निबन्धया बारे कयाः जुल, जिगु चाहिँ समालोचनाया सफू बारे कयाः भूमिका नं च्वयादिल। मखु ला, उकी चाहिँ वय्‌कलं गु च्वयादिल, उकी चाहिँ जिं चाहिँ गु बिचाः यानाः च्वयागुपट्टि खः, व बिचाः नाप वय्‌कलं चाहिँ च्वयादीगुपट्टि खः, मिले जू। अले चाहिँ छु धाःसा छगू निगू खँय् जक चाहिँ छु धाःसा वय्‌कलं मेपिं च्वमितय्‌गु पाखें कपी, मतलब इमिगु बिचाः नं प्रभावित जुयाः च्वल धइथें याःगुपट्टि खँत वय्‌कलं च्वयादीगु दु। अज्याःगु चिजय् छगू निगू चिजय् जक जि चाहिँ भचा असन्तोष खः, नसा चाहिँ जि चाहिँ चिजय् बुझे जू। अवश्य नं, थन जव न्हिपु स्वंगू पक्षं नं वल, दाइ समालोचक, दाइनं सफू नं च्वयादिया। नापं दाइनं छगू शब्द नं छ्यला, असन्तुष्टि। नेवाः भाषाय् छगू उखान दु, भ्वय् सिक्क बांलाः अय्‌लाः तःगु मिगु ग्वालि तज्याः धाःथें जुल। मला, छिं नं असन्तुष्टि प्वंकादिल। थ्व असन्तुष्टि मदय्‌क ज्या याये फइगु वातावरण समालोचकपिन्के दइ कि? थज्याःगु वातावरण ला चाहिँ जिं स्वयेबलय् दइथें मच्वं। छाय्‌धाःसा चित्तधरयागुपट्टि खँ कायेगुपट्टि खःसां नं चित्तधरया बारे मेम्हस्यां उ इलय् चाहिँ च्वःगु चाहिँ वं ब्वंबलय् नं व नं असन्तुष्ट चाहिँ खने दु, मखु ला। व कारणं मेगु चाहिँ चिज चाहिँ छु धाःसा छिं चाहिँ साहित्यकार खः मखु, जिं बांलाक मसिल। व ला मखु, जिं मखु ला, मखु ला। अथे जूगुलिं चाहिँ साहित्यकारत सुं नं साहित्यकारत चाहिँ छु धाःसा वइत च्वछाःसा जक वं चाहिँ यःताय्‌की, वइत कुंखिनकी, छुं एक सामान्य कुंखिनकी नं चाहिँ वइत मयःताय्‌की। आः मच्वःसां मज्यू, आः च्व धकाः धाइबी स्वइदिसँ, मखु ला। आः च्व धकाः जिं ला अझ गुलिखय् ला च्वसु ला फोन वये धुंकाः इमिसं चाहिँ च्व, च्वकि च्व धकाः धयाः हे चाहिँ च्वयेगुपट्टि खँ खः। अय्‌सां नं चाहिँ छु धाःसा गुबलें गुबलें चाहिँ छिं धयादीगु खँ चाहिँ दः नं अनुभूति जू। तर अय् धकाः चाहिँ न्हाचः जिं गुम्हेसिगु चाहिँ समालोचकया एकदम जिं स्वया महान चाहिँ वया चाहिँ खया, तर अय् अनुभव चाहिँ दः मजूनि। जिं च्वया भूमिका नं, जिं च्वया भूमिका च्वयेबलय् नं चाहिँ बाखं च्वमिपिन्सं वा कविता चाहिँ च्वमिपिन्सं नं चाहिँ साहस दः चाहिँ छगू बांलाः हे कथं चाहिँ दः चाहिँ छु धाइ रेस्पोन्स चाहिँ दः याःगु दु। छगू दइका। च्वमिसं च्वःगु लकस वं छु कथं बिचाः याना च्वल, वं छु मुडय् च्वल। अले समालोचकं नं व हे मुडय् बिचाः याना च्वइ, व हे मुडय् बिचाः याना समालोचना याइ धइगु, अवश्य नं उकथं लकस ग्यारेन्टी दइ मखु थें जिं अनुभूति याना। खः, आम चाहिँ खः। आम चाहिँ खः। आम चाहिँ खः, सही खँ खः। अले थुकथं ला छगू न्ह्याबलें च्वमि व समालोचक पिनि कथंया दथुइ ला अदृश्य रूपं द्वन्द्व ला दयाच्वनीगु जुल। द्वन्द्व थें मखु, मखु ला, द्वन्द्व धकाः धायेबलय् ला छगू कन्फ्लिक्ट हे जुल, मखु ला, कन्फ्लिक्ट ला खया मखुत। खालि चाहिँ छु धाःसा छगू निगू च्वःपति आः व चाहिँ व च्वमित भतिचा पुरा सन्तुष्ट मजुइगु जक खँ खः। व छु यायेमाल, बांलाक समालोचना यायेत छु बिचाः यायेमाः? बांलाक समालोचना यायेत चाहिँ छु धाःसा आः छगू ग्याये ला मजिल, थःगु चाहिँ सिद्धान्तय् च्वना, व छगू साहित्यिक चाहिँ सिद्धान्तय् च्वना, वया संरचनाय् च्वना, थःम्हेस्यां खंगुपति खँत च्वयाबी फयेमाल। आः व चाहिँ आः व ग्यानाः चाहिँ तं चाहिँ जि खनाः तं चाहिँ वा दः चाहिँ थथे याइ धकाः ग्यानाः च्वल धाःसा च्वये मच्वःसां जिल। दाइयात थथे कथं ग्याःचिकु, थथे कथं अनुभूति जू दु कि मदु? आःतक अपाय्सकं मजूनि दः, मजूनि। गुगु समालोचना याना थौं तक? जिं आःतक थ्व विभिन्न नेपाल भाषायापिं साहित्यिक चाहिँ कारपिनिगु, 57 साहित्यकारपिनिगु चाहिँ झन्डै 92 पु चाहिँ च्वसु जिं च्वयाः पिदने धुंकूगु दु। अले उकी मध्ये ला आः लेखत, निबन्ध थुकिं यानाः चाहिँ झन्डै चाहिँ 300 पु चाहिँ जिगु च्वसु चाहिँ पिदने धुंकूगु दु। 92 पु चाहिँ च्वसु गु जिं पिकयागु दु। मतलब व कमेन्ट कथं, समालोचना कथं पिकयागुलिं आःतक दः चाहिँ छु धाःसा छगू निगू आः जिगु नं कमजोरी दयेफु। थथे मिले मजू थें च्वं धकाः धाइ। तर चाहिँ छं च्वः मिले मजू, छ समालोचक मखु धकाः धाइपति कथं चाहिँ दः सुनानं आःतक मधाःनि। जि समालोचक जुइ धकाः जिं च्वयागु नं मखु, वास्तवय् खला। जितः थः ताःपति खँ जक च्वइपति खः, तर थौंकन्हय् चाहिँ दः चाहिँ छु धाःसा समालोचक कथं हे जक काइगु, निबन्धकार स्वयाः नं समालोचक कथं हे जक काइच्वंगु दु। नेपाल भाषा ख्यलय् नं समालोचकपिं एकदमै म्हो धकाः धाइ, थ्व गुलि तक सत्य खः? आम खँ चाहिँ सही खँ खः, सही खँ खः। गैर भाषा ख्यलय् चाहिँ? गैर भाषा ख्यलय् चाहिँ इमिथाय् चाहिँ छु धाःसा छगू इमिगु लकस हे मय्गु, मखु ला, इमिगु प्रकाशन संस्था नं यक्व दु। व कारणं यानाः अले इमित ला चाहिँ छु धाःसा अज्याःगु समीक्षात्मक वा कमेन्ट अज्याःगु च्वल धाःसा इमित पारिश्रमिक नं वइगु दु। मखु ला, व कारणं यानाः इमिथाय् चाहिँ जिं स्वयेबलय् व्यापक विस्तृत जुयाच्वंगु दु। खला इमिथाय् नं सिक्क तसकं हे बांलाक च्वइपिं ला तसकं हे म्हो जक खः। थः यःथें चाहिँ च्वइपिं ला यक्वं दु अन। तर चाहिँ छु धाःसा झीथाय्‌या तुलनाय् यक्व हे। अवश्य नं ज्यू, झी आः धाःसा बचा हाकःगु दिपापाखे वने, खँल्हाबल्हा ब्याकेगु जुइ थ्व बचा हाकःगु दिपा धुंकाः। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। तुलरत्न तुलाधर किचन स्टोर्स परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। पद्मरत्न तुलाधर, अन्नपूर्ण किचनवेयर परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1130गू लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नेपाल वुल हाउस, भोटाहिटी। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। याकेन एटी इन्टरप्राइजेज, स्वयम्भूरत्न तुलाधर, विजेश्वरी परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1130गू दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। वेस्टर्न वाल्स कम्पनी स्विजरल्याण्ड व रत्न ट्रेडर्स इन्द्रचोक परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। सञ्जीव तुलाधर, तुलाधर एक्सपोर्ट ट्रेड परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130गू व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा थ्व हे कामना यानाच्वना। विकास रत्न कसां, आई कन्ट्याक्ट परिवार। न्हूदँ नेपाल संवत् 1130गूया लसताय् सकल नेपाःमिया छेँय् छेँय् सुख शान्ति वयेमा। स्वन्ति नखः थें हे सकलसिया जीवन झःझः धायेमा। नायः डाक्टर रूपज्योति कसाः, उदाय् समाज। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1130गू दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नायः रमेश तुलाधर, श्री देगुख्यः गुथि लैंचौर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नायः आयुरत्न शिखराकार, शिखराकार समाज। न्हूदँ नेपाल संवत् 1139 व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। नायः सुधारमान तुलाधर, न्यत तुलाधर खलः। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नायः तेजरत्न ताम्राकार, तवः समाज। न्हूदँ नेपाल संवत् 1139 व स्वन्ति नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु न्हूदँ नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि हये फयेमा, थ्व हे कामना यानाच्वना। नायः सुवर्णकाजी स्थापित, स्थापित खलः। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नायः अमृतमान सिंह बनिया, बनिया खलः। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः स्वन्ति नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्हूदँ 1139 दँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। नायः सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, सिन्दुराकार खलः। दिपाः धुंकाः हानं छकः दाइयात लसकुस यानाच्वना। सुभाय्। दिपाः स्वयाः न्ह्यः जिं छिगु थ्व समालोचनाया बारे छुं भतिचा खँल्हाबल्हा ब्याका। थ्व मेगु पक्ष धाइगु दाइ चाहिँ कलेजय् इकोनोमिक्स विषय व ग्रामीण विकासयात कयाः ब्वंकादीगु दु। व अनुभव नं दाइके दु जुल। व अनुभव छकः कनादिसँ। धात्थें जूपति घटना, उबलय् जूपति घटना, जि क्लास दय्काः जि खुरुखुरु वइच्वना, झन्डै मेन गेटय् थ्यने धुंकल। स्वम्प्यम्ह विद्यार्थीत वयाः सर, सर धकाः धाःबलय् किन धकाः धया, सरको परिचय एउटा चाहियो धकाः। किन? अब क्लासै सकिन लागिसकेको छ, कोर्स सकिन लागिसकेको छ धकाः धइबलय् अले विद्यार्थीतय्सं छु धाल धाःसा, होइन, अरू सरले भन्नुभएको, उहाँ इकोनोमिक्स सर चाहिँ के छ, खुरुखुरु आउनुहुन्छ, खुरुखुरु लेखाउनुहुन्छ, अनि नबुझेको कुराहरू चाहिँ उहाँले फेरि बुझाउनुहुन्छ, त्यसपछि नोट पनि ल्याउनुहुन्न, नोट कपी पनि ल्याउनुहुन्न, बुक पनि ल्याउनुहुन्न, बुक पनि हेर्नुहुन्न, त्यतिकै उहाँले चाहिँ खुरुखुरु लेखाउनुहुन्छ, अनि नबुझेको कुरा हामीले चाहिँ सोधेको कुरा उहाँले भन्नुहुन्छ। त्यस कारणले अनि एक अरू सरले चाहिँ त्यो इकोनोमिक्स सरको नाउँ के हो त भनेर भन्यो, त्यस कारणले सरको नाउँ खोज्न आएको, सोध्न आएको धकाः धाल। तर द चाहिँ छु धाःसा जिं आःतक झन्डै 34 ति जिं चाहिँ व हे छगू क्याम्पसय् चाहिँ जिं ब्वंके धुन। 11 अबलय् आइए, आइकम, अले आः वयाः चाहिँ ब्याचलरय्, सेकेन्ड इयरय् ब्वंकाच्वनागु दु। ब्वंकाच्वनाबलय् चाहिँ छु धाःसा जिं अप्वः यानाः च्वकेगु नं खत, अले मथूपति विषय जिं थुइका नं बीपिं खत। तर आःतक चाहिँ छु धाःसा विद्यार्थीतय्सं जिगु विषयलय् मथू वा जिगु विषयलय् यक्व फेल जुल धकाः धइपति कमेन्ट चाहिँ जिं चाहिँ न्यने म्वाःनि। व हिसाबं द चाहिँ टिचिङ नं अले चाहिँ जबपाखे जिगु चाहिँ आकर्षण बढे जूपति खः। छगू इकोनोमिक्स जुल, छगू ग्रामीण विकास, व सब्जेक्ट निगू चाहिँ गुलि तक नाप नाप ला? इकोनोमिक्सया चाहिँ व रिलेटेड सब्जेक्ट खः ग्रामीण विकास धकाः धइपति। इकोनोमिक्स धकाः धाःसा चाहिँ छगू व्यापक इकोनोमिक्स, छगू टेक्निकल चाहिँ विषय जुल, ग्रामीण विकास छगू प्र्याक्टिकल चाहिँ विषय चाहिँ जुल। छाय्धाःसा इकोनोमिक्सया छगू चाहिँ आर्थिक विकास धकाः धइपति चिज ला ग्रामीण विकास नं खत। आः विकास मजुइकं चाहिँ छुं हे चाहिँ देश चाहिँ थाहां वइ मखु। थासय्‌पिं जनताया चाहिँ आर्थिक स्तर थाहां मवय्कं चाहिँ देशया आर्थिक विकास जुइ मखु। व कारणं यानाः चाहिँ छु धाःसा ग्रामीण विकास नेपाल थें याःथाय् चाहिँ ला अझ चाहिँ ग्रामीण विकास ला अझ अप्वः महत्व दु। ग्रामीण विकास मजुइकं देशया आर्थिक विकास जुइ मखु। व कारणं यानाः चाहिँ छु धाःसा आर्थिक विषय नाप चाहिँ थ्व ग्रामीण विकास एकदम स्वापू दु। साहित्यकार आखः ब्वंकामि लिसें हानं दाइ मेगु उदाय् समाजय् नं, दाइगुपति ताम्राकार समाजय् न्हापा चाहिँ दुजः जुयाः नं ज्या यानादीगु अनुभव दाइके दुगु जुल। न्हापा न्हापायापति ताम्राकार समाजया लकस व थौंकन्हय्‌या ताम्राकार समाजया लकस स्वयेबलय् चाहिँ यक्व हे ह्यूपाः खने दु। आः दाइ न्हापा दुजः दु, आः थुसी ला दु, मरु, मला। थ्व ल्याखं न्हापाया ताम्राकार समाजय् छिकपिन्सं गु दुजः जुयाः ज्या यानाच्वंगुलिं चाहिँ छिकपिन्सं ज्या याये मफु खः अथवा थौंकन्हय्‌पिं न्हू कार्य समितिइ च्वंपिन्सं ज्या याःपिन्सं चाहिँ बांलाक ज्या याये फु खः। ताम्राकार समाजया लकस आः बांलाक गति कयाः न्ह्यःने वःगु थें अनुभूति जिं याना थुके गय् खः? छिं विज्ञजं धयादीपति खँ चाहिँ द नं अथे ताः सही खँ खः। आः उकी चाहिँ छु धाःसा छगू संस्था चाहिँ न्ह्याकेत याकःचिगु कुतलं जक जुइ मखु स्वयादिसँ खला। उबलय् जिं स्यूकथं द उबलय् अमिर चाहिँ जिगु हे त्वालय् पति खः, जि विद्यार्थी जीवनंनिसें पासापिं नं खः। दक्वस्यां स्यू अन ताम्राकार समाज अमिर धकाः धइम्ह पूर्णया चाहिँ पासा खः धकाः धइगु स्यू। अले वं हे चाहिँ द सःता तल, जि चाहिँ पढे नं मच्वना, द पढे तये मते धकाः धया, जि पढे नं मच्वना। तर वं चाहिँ छुं नं चाहिँ खँ चाहिँ समस्या चाहिँ ज्यंकेत जिके चाहिँ न्यनी खला। व कारणं यानाः चाहिँ जि म्हाः धाये नं मफुत, व कारणं जि वना। तर अन चाहिँ अमिरया चाहिँ आः तेजरत्न ताम्राकार जि वय् नायः। वय्कःया तुलनाय् अमिरया पालय् चाहिँ ताम्राकार समाज न्ह्याये मफु चाहिँ अवश्य खत। व न्ह्याये मफुया कारण चाहिँ छु धाःसा ताम्राकार चाहिँ गु पासापिं खः या पदाधिकारी जूपिं गुपिं पासापिं खः। या दुजःत गुम्ह पासापिं खः, इमिसं ग्वाहालि मयात। व ग्वाहालि मयाःगु कारणं यानाः चाहिँ याकःचा अमिर छम्हय्‌स्यां जक नं चाहिँ याये फइ मखु, वं ला चाहिँ यानाच्वंगु पति खः, जि याकःचां जक नं याये फइ मखु। अले दः नं थ्व चाहिँ गु आः तेजरत्न ताम्राकारया चाहिँ कार्य समिति च्वँ धकाः धयागु नं तेज दाइ नं हे दः धइ नं धइगु पति खः, छि नं च्वनादिसँ धकाः धइगु पति खः। दः धयादी मते, जिं फु ग्वाहालि याये, कार्य समिति जि चाहिँ च्वने मखु धकाः चाहिँ जिं मच्वनागु खः। चाहिँ जिं चाहिँ फु वय्‌कःपिन्सं धाःगु पति ग्वाहालि यायेत न्ह्याबलें तयार, व कथं जुयाच्वना। छु कथंया समुदाय निंतिं थौंया कथंया समाजया आवश्यकता चाहिँ गुलि तक दइ थें च्वं दाइ थौंया इलय्? आः थ्व खँ चाहिँ छु धाःसा झी दक्वस्यां चाय्‌के माःगु पति खँ खः थ्व। आः छिं स्यू ला मस्यू ला, 36 साल धुंकाः लिपा नेपाल भाषा मंकाः खलः दय्‌कल। मंकाः खलः दय्‌के न्ह्यः राई, लिम्बू, गुरुङ, तामाङ, मखु ला, थमित चाहिँ भाषागत, जातिगत छुं हे च्यूताः मदु। अले मंकाः खलःया छगू हे उद्देश्य चाहिँ छु धाःसा, छगू उद्देश्य भाषागत समानता लागि खः। झी चाहिँ आन्दोलन यायेगु धइगु पति खँ खः। अले व हे उद्देश्य चाहिँ जनमानसय् दकलय् न्हापां चाहिँ छु धाःसा छगू पद्म दाइया मंकाः खलः नायः जुयाच्वंबलय् दकलय् न्हापां अन चाहिँ प्यम्ह चाहिँ तामाङ जुल, मैथिली जुल, छु छु प्यंगू चाहिँ जातिपिं मनूतय्‌त नं प्यंगू हे भाषां नवाकाः इमित चाहिँ छु धाःसा अन चाहिँ भाषागत आन्दोलनया लागि चाहिँ सुरुवात यात। अथे चाहिँ छु धाःसा जिमिसं च्वमि गुथि धकाः धइगु दय्‌का, प्रगतिशील च्वमि गुथि दय्‌का, मंकाः खलः स्वने धुंकाः अथे 37 सालपाखे दय्‌का। उबलय् नं जिमिसं चाहिँ छु धाःसा थ्व बसन्तपुरं पञ्चायत कालय् बसन्तपुरं चाहिँ जिमिसं जुलुस पिकयाः अन इतुम्बालय् चाहिँ छु धाःसा जिमिसं चाहिँ आमसभा याना। उबलय् नं मैथिलीपिं नवाकाः, नेपालीपिं नवाकाः, तामाङपिं नवाकाः, अय्‌नं चाहिँ झीसं नवाकाः, इमित नं थनेमाल धकाः नवाकाः। तर थौं इपिं तामाङत गन थ्यने धुंकल स्वयादिसँ, मगर गन थ्यने धुंकल स्वयादिसँ। झी नेवाःत इमित चाहिँ न्ह्यचिनेमाल धकाः झीसं धयाच्वंपिं नेवाःत चाहिँ गन खः अन हे तिनि, इपिं गन गन थ्यने धुंकल। व चाहिँ कारणं यानाः चाहिँ छु धाःसा झी थ्व संगठन ला म्हायेमाल, तर संगठन नापं चाहिँ छु धाःसा इमित थनेगु पति कुतः नं। दाइ छम्ह समालोचक हिसाबं नं छगू न्ह्यसः दाइयात जिं तया, दाइनं गु नेवाःत थाहां मवइच्वंगु खँ नं धयादिल। उदाय्‌तय्‌गु अवस्था चाहिँ गय् च्वं, गथे आः थौंकन्हय् ला उदाय् समाज धकाः रूप छगू पति गु अध्यक्षताय् न्ह्यानाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु अवस्था थाहां वइच्वंगु दु मदु, छम्ह समालोचकया हिसाबं? आः थ्व चाहिँ जिं उदाय् समाजय् खासय् जिं सक्रिय जुइ फु ला मखु, मखु ला। तर उदाय् चाहिँ गु तप्वपौ पिकाइ, व तप्वपौ पिकाइबलय् जितः चाहिँ पौया छ्वये हयाः द छपु लेख माल धकाः चाहिँ वय्‌कःपिन्सं रिक्वेस्ट यानाः चाहिँ धयादी, जिं चाहिँ च्वयागु नं दु, मखु ला। स्वंगू चाहिँ तप्वपौलय् जिगु लेखत पिहां वये धुंकूगु दु। उकी मध्यय् गुगुलि लात खः जिं मस्यू। उदाय् समाज न्ह्याकेगु लागि उकी कार्य समिति गय् याःपिं मनूत च्वनेमाः, उकिया चाहिँ कार्यक्रम गय् जुइमाः, अले उदाय्‌त चाहिँ छु धाःसा, उदाय्‌त थकायेगु लागि चाहिँ गय् याःगु कार्यनीति अपनायेमाः धइगु पति खँ चाहिँ जिं चाहिँ व लेखय् चाहिँ जिं च्वया धुंकूगु दु। न्हापा झी रूपज्योति साहु चाहिँ वय्‌कः धाये न्ह्यः चाहिँ खः, व उदाय् समाज चाहिँ उलि चाहिँ न्ह्यज्यानाच्वंगु चाहिँ खने मदु। वय्‌कः झाये धुंकाः यक्व हे चाहिँ न्ह्यज्याये धुंकल, थ्व चाहिँ रजिस्टर नं जुइ धुंकल, उदाय् छेँ नं दय्‌के धुंकल। अले चाहिँ आः विभिन्न चाहिँ व एक्टिभिटिज नं चाहिँ जुया नं च्वंगु दु। अले वनाः चाहिँ भुखाय् ब्वःबलय् नं वय्‌कःपिन्सं चाहिँ गन गन आः थ्व आर्थिक स्रोत जुल यानाः भुखाय् ब्वःपिं मनूतय्‌त चाहिँ छुं ग्वाहालि, आर्थिक ग्वाहालि नं याःगु दु। अनं वनाः चाहिँ आः थ्व झी दँमुँज्याबलय् चाहिँ विपन्न परिवारतय्‌त वा चाहिँ यक्व नम्बर हःपिन्त छगू सिरपाः बीगु नं ज्या यानाच्वंगु दु। व तकं तसकं बांलाःगु पति ज्या खः। तर दकलय् मते चाहिँ जिं चाहिँ व लेखय् चाहिँ छगू महत्व बियाच्वनागु वा चाहिँ बः बियाच्वनागु पति खँ छु धाःसा सम्पूर्ण उदाय्‌तय्‌त छगू आर्थिक चाहिँ ग्वाहालि जुइकथंया नीति कार्यक्रम मदुतले झी उदाय् चाहिँ समाज धाःसा नं छपुचःचा मनूतय्‌गु जक खः ला, या छपुचःचा बौद्धिक मनूतय्‌गु जक खः ला धइथें चाहिँ जू वने फु। व कारणं यानाः चाहिँ आः दक्वस्यां मस्यू ला खः हे मखु, आः व खालि थ्व खँ चाहिँ खालि चाहिँ व रिपिट याये चाहिँ जक खँ खः। माओवादीत गुलि चाहिँ अन न्ह्यःने लाये धुंकल। इमिसं चाहिँ वःबलय् थन गय् यानाः इपिं चाहिँ सुरुवात यात, लिपा इपिं चाहिँ गुलि मिले जू, थन व्यापार व्यवसाय दक्व माओवादीतय्‌गु जुइ धुंकल। मखु ला, व कारणं उदाय्‌त नं चाहिँ छु धाःसा तसकं चीमिपिं मनूत नं दु, छेँ मदुपिं मनूत नं दु, बालं च्वनाः नयेमाःपिं मनूत नं दु, पेसा मदुपिं मनूत नं दु, बेरोजगारी मनूत नं दु। इमित कम से कम चाहिँ झी उदाय्‌त उलिमछि चाहिँ स्कुल दु, व्यापार व्यवसाय दु, कलेज दु, उद्योग व्यवसाय दु। इमित कम से कम चाहिँ छु धाःसा व छेँ मदुपिं मनूतय्‌त वा रोजगारी मलजगार मदुपिं मनूतय्‌त कम से कम इमित चाहिँ छगू लजगाः बीगु पति अय् कार्यनीति दत धाःसा अले दक्वस्यां चाहिँ छु धाःसा ए उदाय् चाहिँ समाजं यानाः लजगाः दत, जिगु जीवनस्तर दत, जिगु चाहिँ छेँ चाहिँ जिं चाहिँ चलाये फत धकाः धइगु पति खँ वय्‌सां नं उदाय् समाज धकाः धइगु चाहिँ झन्डै झीगु 10 झिद्वः ति चाहिँ दु झी उदाय्‌त। उकिं चाहिँ छु धाःसा झीगु हे खः धकाः झिद्वः मनूतय्‌सं चाहिँ झीगु हे थ्व उदाय् समाज खः धकाः अले चाहिँ न्ह्यागु नं ज्या लगे, न्ह्यागु नं चाहिँ अथें वइ, उबलय् चाहिँ अप्वः सफल जुइ चाहिँ ताये। अवश्य नं, छिगु थ्व खँयात उदाय् समाजया सकलें दुजःपिन्सं नं मनन यानाः वाः चाय्‌के धइगु आशा भलसा कासें ज्याझ्वःया झी लिपांगु लिपांगु इलय् थ्यने धुंकल। खँल्हाबल्हा यायेगु ला यक्व हे मन दुगु खः, तर ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत दु। स्वन्तिया हुनिं हानं छकः छितः नेपाल संवत् 1130 दँया यक्व यक्व जिं भिन्तुना देछानाच्वना। लिसें आः थ्व उदाय् समाजं छगू न्हूगु पहल कथं समस्त उदाय्‌तय्‌त सञ्चारया ख्यलय् न्ह्यब्वयेगु कुतः यानाः गु उदाय् सः ज्याझ्वः बुधबार पतिकं न्ह्याकाच्वंगु दु। थुगु ज्याझ्वःयात कयाः चाहिँ छिगु नुगः खँ छु दु? आः थ्व एफएम धकाः धइगु चाहिँ आः ग्वःगु दु जिं चाहिँ धाये धायेवं फत, मसिल खला। आः जातीय कथं नं चाहिँ एफएमत यक्व चले यानाच्वंगु दु, मखुला, भाषिक कथं नं चले यानाच्वंगु दु, मखुला। व कथं चाहिँ स्वःसा भचा लिपा जूसां नं थ्व उदाय् सः धकाःगु चाहिँ झीसं थःगु चाहिँ कार्यक्रम न्ह्यचिकादिल। अले झीगु थःगु खँ उदाय्‌तय्‌पट्टि खँ चाहिँ झीसं दक्वसिगु मनूतय् न्ह्यःने तये खन। व चाहिँ तयेमाः, थौंकन्हय् इलय् मिडियाया चाहिँ जमानाय् तयेमाःपट्टि चिज खः। थ्व चाहिँ छु धाःसा लिपा तकं नं थ्व चाहिँ न्ह्यानातुं वने फयेमा, जिं थ्वया चाहिँ भिन्तुना। अले जिगु नं चाहिँ छिकपिं चाहिँ थ्व एफएम परिवार व चाहिँ उदाय् चाहिँ सःया परिवारतय्‌त थ्व न्हूदँया लसताय् जिं चाहिँ सकलसित जिं चाहिँ भिन्तुना देछाना। यक्व यक्व सुभाय् दु, थन तक झायाः थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। हस्, सुभाय्। अवश्य नं ज्याझ्वः न्ह्याकु न्ह्याकु ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत ज्याझ्वः उदाय् सःया प्राविधिक पासां बी धुंकूगु दु। ज्याझ्वः गथे ताल, ज्याझ्वःयात कयाः छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव ब्यूसा झीसं मेगु वालय् 91गू ज्याझ्वः उकथं हे न्ह्याकेगु बचं नं बियाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः खः, थुगु ज्याझ्वःयात छिकपिन्सं थःगु ज्याझ्वः भाःपियाः थ्व सः उदाय् सः धइगु जिगु सः, झीगु सः, झी सकतां उदाय्‌तय्‌गु मंकाः सः खः धकाः भाःपियाः उदाय् समाजं याइगु विभिन्न ज्याखँय् छिकपिन्सं ब्वति कयादीत जिं इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् थुकथं हे ज्याझ्वः ज्वना वयेगु जुइ। उइ तक जितः प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह प्राविधिक पासा लिसें नेपाल संवत् 1139 दँ लिसें नापं स्वन्ति नखःया यक्व यक्व भिन्तुना हानं छकः देछासें जि बिज्ञान तुलाधर नं थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्।